जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। ओके। त संगवारी हो, अभी मैं एदे मस्त तैयार हो गए हूँ। और अभी मैं जात हूँ घूमे बर। एक झन दोस्त है, जे ह मोर सबसे फर्स्ट वाले ब्लॉग में आप मन देखे हो ओला, गोविंद नाम है ओकर। त ओह अभी एहे मेर है यूनिवर्सिटी में, त इति बुलाथे, त उहाँ ले जाबो संगवारी हो हमन ह घूमे बर। त चलो संगवारी हो, चलथन फटाफट घूमे बर। कहाँ जाहूँ ओला जरूर देखो संगवारी हो। संगवारी हो, एदे मोर दोस्त आ गे हे, अउ हमन ह अभी निकलबो घूमे बर। त कहाँ निकलबो ओला नहीं पता, महूँ ल कहाँ एती एरिया के, त इही ह लेगहूँ कहाथे, कहाँ लेगही नहीं पता। चलो संगवारी हो, चलथन फटाफट से घूमे बर। मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। तो संगवारी हो, हमन ह अभी बिना मंजिल के, अभी बतात मोला कि हमन ह बिना मंजिल के घूमे बर जाथन। कहाँ जाथन नहीं पता, बस घूमे बर जाथन रोड रोड। तो ए दे रोड हे ती, अउ ए दे उत रोड हे। मुझे तो पता ही नहीं था। अउ हमन ह अभी घूमत हन, वो भी बिना मंजिल के। चलो देखथन कहाँ जाथन, का मंजिल मिलथे। तो संगवारी हो, अभी हमन घूमत घूमत आ गे हन पाड़ादहा वाले रोड में। तो एदे एती एक झो नदी है मस्त पास में, अउ एदे भाई संग। तो चलो वो नदी ला देखथन थोड़े से। संगवारी हो, हमन ला ऊपर ले ये व्यू ह एकदम मस्त लगिस, त हमन एदे नीचे आ गेन। अउ एदे पूरा एती पहाड़ हे, त हमन जाबो अभी ओती पहाड़ के अंदर में। तो संगवारी हो, अभी हमन ह एदे घूमत घामत जंगल के बीच में अंदर में आ गे हन। तो यहाँ थोड़े देर मस्ती करबो संगवारी हो, ओकर बाद अउ देखथन कहाँ कहाँ जाए के कोशिश करबो। तो चलो यहाँ थोड़ी देर करथन मस्ती। अभी मजा आएगा ना भिड़ू। नागिन निघाली, मुन्ना डोळाया लागला, पिलीची नागिन निघाली। आराम से। अब ये कौन है बे? संगवारी हो, हमन ह एदे पूरे जंगल ला घूमत रहेन अभी। त चलो, अब समय होवत हे। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। त फटाफट से चलथन अभी, अउ कहाँ से घूमे लगे, कहीं जाबो, घर जाबो? तो संगवारी हो, हमन ओती चढ़े रहेन ऊपर तरफ, तो उहाँ आ गेन एदे फेर गाड़ी कर। तो चलो इहाँ ले जाथन अउ कोनो मेर घूमे बर। संगवारी हो, हमन घूम के आ गेन वापिस खैरागढ़। अउ ये दे दोस्त अब जाही अपन घर, अउ महूँ ह जाहूँ अभी अपन घर। तो संगवारी हो, अभी मैं दोस्त ला मतलब बाय बोल के अपन रूम आत रहेंव, त मोला याद आइस कि मोर रूम में कुछ कुछ सामान नहीं है, त मैं सामान लेत लेत अपन रूम आ गेंव। अउ ये दे संगवारी हो, मैं अपन रूम पहुँच गे हूँ। तो संगवारी हो, ये ब्लॉग ला यहीं पर खत्म करत संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय।